सो मान के जय यीशु। प्यारे भाई और बहन मान, सादरी रेडियो में श्री राजेश टोप्पो केर गोइट सुन के मैं कुछ कहे को जाता हूँ। विषय है कि अत्यधिक लाज और डर से मुक्ति पावे। वो कहलाई कि डर के उखड़ाई के फेंके के चाहिए। जरूर ये डर के उखड़ाई के फेंके के चाहिए, जाड़ से उखड़ाई के फेंके के चाहिए। नहीं होले उतना जल्दी उन्नति नहीं होई, परिवार के रहो समाज के रहो। मगर जाड़ से उखड़ाई के फेंके उतना सहज ना ले, कठिन के कारण कि ये चीज समाज के संस्कृति में आ है। मैं एक समाजशास्त्री होए के चलते संस्कृति के बारे पढ़ हूँ, तो कौनवे समाज के संस्कृति में बहुत अच्छाई है, मगर अच्छाई के साथ शुभ संस्कृति में कुछ कुछ बुराइयाँ है, कुछ कुछ त्रुटियाँ है। उकर बारे चेतना और जागरूकता होए चाहिए। तो बहुत सुंदर संस्कृति के बीच में कुछ त्रुटियाँ है और वो कुछ त्रुटि में से गोटे के अत्यधिक लाज और डर। सेकर से मैं मोर लिखल पुस्तक में इकर बारे लिखों, कई बरस के आगे पुस्तक में लिख रहा हूँ। इकर टाइटल है के सुख और दुख में एक। ये पुस्तक के पृष्ठा 142 और 43 में मैं लिखूँ से के पढ़ सुनाता हूँ। लाज और मुक्ति से लाज और डर से मुक्ति देवे। माई बाप के अनेक ठो कर्तव्य में से गोटे के छुआ मन के अत्यधिक डर और लाज से मुक्ति देवे और उ मन में साहस और बड़ मन के सामने कुछ गोठिया के आदत और अपन विचार चाहे मतो प्रकाश करे के अभ्यास के जगाए। ये चीज के अभाव से जितना उन्नति होए जितना उन्नति होए कथा उतना उन्नति नहीं हुआ थे। एकदम डर और लाज के छीना काहे के अनेक छुआ मन कोनो सवाल पूछले क्लास में, बैठकी में, मीटिंग में चुपचाप रहें और हेठ मुड़िया हों। कोई कोई मान हिन्ने हुन्ने देखें के कही उत्तर के उत्तर जे मन जानेन ओहो मन कहे डराएन और लजाएन। वो मन डराएन अगर उत्तर अगर गलती हुई होले फादर गिरिया बाई मास्टर गिरिया बाई, चाहे गलती हुई होले सो मन हंसबाई होले लाज खाए पड़ी होले बहुत कुछ संकोच करें। बाढ़ मन के कोनो नी बुझल बात मन के पूछे डरें। क्लास और मीटिंग के पाछे सांग मन के पूछें, मीटिंग के पाछे पूछें फादर का कहत रहे कोनो नी बुझाला। फादर के अच्छा से पूछे कि फादर तनिक नी बुझले ना खिसाऊ तनिक बुझाई देवा और एक बेर काहे साहस और हिम्मत नहीं करें। ये है कि बहुत बड़का अनेक कमजोरी में से ये एक तो कमजोरी है कि अच्छाई के बीच में ये एक तो त्रुटि है कि से के तनिक जागरूक होवा होले कुछ सुधरे लगिन आधुनिक युग के आयो मन तनिक कोशिश करब। ये कमजोरी खाली अनपढ़ मन में एकला आहे से बात ना लगे, कॉलेज के पढ़ल सिखल छोड़ा छोड़ी मन में भी आहे। मैं राउरकेला डायसिस के स्तर में लेवल में कालुंगा में नवजागृति सेंटर में रहो का 9 साल यूथ मन के अनेक सेमिनार कर लो। उकर में मैं वो मन के कोनो गोटे विषय देवत रहो, मन के काहे के अभ्यास वो मन के देवे के लगिन माइक में आए 3 मिनट लगिन कोनो गोटे विषय के बारे कुछ कहे। 100 छोड़ा छोड़ी में से खाली 10 जन मुश्किल से मैं कुछ मैं कहबो कही के नाम देवत रहे। बाकी मन के मुखे हुड़ेक और थुड़ेक पड़त रहे, हुड़ेक थुड़ेक गेले भी और 10 जन खाली 20 जन 100 में तो 80 जन कुछ नहीं कहत रहे, चुपचाप रहत रहे। होले 100 आदमी में अपन इच्छा से सभा में कुछ मत प्रकाश करे खाली 10 जन माने। 10% होले ई गोटे बहुत बड़का मोर देखे में अवनति के चीज दिसेला। ये परसेंटेज के तनी बढ़ाए का है, ये 10% के हमरे के 30-40% बनाए का है। कारण कि उन्नति कहले खाली लुगा फटा के उन्नति और मोटर गाड़ी के उन्नति ना लगे, उन्नति हाँ दिमाग और सोच विचार के उन्नति और अपन सोच विचार के आदान प्रदान करे, प्रकट करे के, प्रकाश करे, अपन प्रतिक्रिया प्रकट करे। मोके का बेस लगला का बेस नहीं लगला, सब चुपचाप रहा माने बगरा मन चुपचाप रहा होले इकर में बहुत अवनति दिशा थे से। तो 100 में 100 पढ़ल सिखल मन सभा में कोनो जगह में नहीं गोठियान, अमेरिका में नहीं गोठियान, मगर ये 10% तो बहुत कमती होला, इके 30-40% बनाए चाहिए। कारण कि 10% आदमी मन पढ़ल सिखल हो के आगे भी सभा में कहत रहा, जैसन कि पारिश में कैथोलिक सभा में 100 आदमी रहले 10 जन या 10 जन से भी 12 कुछ कहत रहा होले। एखन कॉलेज पढ़ल सिखल हो गए होले का फर्क पड़ा थे, एखन भी उतने परसेंट गोठिया था होले। एकर मतलब कॉलेज स्कूल और कॉलेज आदमी मन के उतना काहे के वाकशक्ति और साहस देवे नहीं पाई रे, बाकी ज्ञान दे है। तो सेकर से इकर जाड़ समाज में है, परिवार में है, जाड़ से इके उखराए का है से लगिन तनिक जाड़ के धरब, जाड़ है के परिवार। तो परिवार में आयो अब मन छुआ मन के अगर मूर्ख डरवा भाई जे लेके श्री राजेश टप्पो कहला आयो अब मन, और आयो अब मन से भी ज़्यादा आजा आजी और नाना नानी मन जे मन अपन नाती और नातिन मन के संगे बगरा समय बितायन। कारण कि आयो अब मन कमाए बाहरे जाए दिन दिन बेरा से लगिन ये नाना नानी और आजा आजी मन के सोचे चाहिए। चुआ मन के भूत प्रेत और डाइन टोनाही के कहानी मन के जैसन कि टांगा पसा, बूढ़ा भूत, बगिया, ये कहानी मन के बिल्कुल नहीं कहे चाहिए, डर डरान कहानी मन के। उकर बदले कोनो साहसी आदमी के कहानी बताए चाहिए और अपन जीवन के भी कोनो साहस के घटना राउरे एकदम साहस से कोनो समस्या के पार कर ली, कोनो खतरा से दूर हो गई उके बताए चाहिए। छुआ मन उके सुनवाई होले थानिक साहस करे पारबाएं। दूसरा बात, बचपन में छुआ मन के मनोएक लगिन जे कान वो मान हड़ताल करें, जिद करें, मूर्खे कांदें, हैरान करें से बेरा उमन के चुप करवाएक लगिन, उमन के मनवाएक लगिन। संस्कृति के माध्यम से जे जे गोइठ हमरे मन सुनते हुआ थी वो छुआ मन के कहाल से वो मन में डर तानिक भीन जाए। नमूना लगिन चुपे रहे ओदे बाघ आवा थे, ओणका आवा थे, गोंगो आवा थे, तो चुपे नहीं रहे होले वो आदमी तो के अपन थैला में साइज के लेगी। ईसन कहल से छुआ मन में डर समाई जाए। छुआ मन के बचपन से तुच्छ करके वो मन के हिनमान कर ले ओहो उकर भी बहुत खराब असर होवेला। वो मन में हीन भावना, दोषी चेतना चाहे संकोच पैदा करेला। नमूना लगिन तो बड़ा बदमाश है किस, शैतान के छुआ है किस, कांद्रा है किस, कांद्री है किस। और श्री राजेश टप्पो एकर बारे बहुत कुछ कही है, मैं नहीं दोहराबो। ये सब कहल से छुआ मन के मन में मैं तो कोनो ना लगो, ये हीन भावना, तुच्छ भावना, छोटो मनो जेके कहे ना वो बैठ जाएला। सेकर से वो मान के सबकन कोनो अच्छा काम करे नोले तो बेस कर ले का चाहिए, बेस कर ले कहे और प्रशंसा करे, खाली छोट छोट छुआ मन के नहीं बड़ मन के भी करे चाहिए। जैसन कि अपन जवान बेटा बेटी मन कोनो बेस काम करें, मान ले अब रवरे के बेटा चाहे बेटी गिरजाघर में मिस्सा के समय एकदम अच्छा से पाठ पढ़लक सफा से और एकदम जोर आवाज से, ओके घर जाए के कहे बेस पढ़ ले बाबू, बेस पढ़ ले मैया, कहे चाहिए, कहे चाहिए। चाहे कोनो सामूहिक प्रोग्राम बेरा मन कोनो अच्छा से प्रोग्राम देखा लाए, उमन के प्रशंसा करे चाहिए, तब उमन नेक्स्ट टाइम और बेस काम करे लगे कोशिश करवाएं। जे कन घर में गोतिया मन आवें, चाहे बाहर के आदमी मन आवें, अनचिन्हर आदमी मन आवें, से बेरा छुआ मन के बाध्य करे चाहिए उमन के सामने कोनो गीत गावे, कहानी बताए, नाच देखाए। कोई कोई छुआ मन एकदम लाचकुड़ी रहबाएं, उमन अनचिन्हर आदमी मन के सामने गीत गावे, कहानी कहे, एक्शन सॉन्ग सब देखाए लाजाबाएं और बोला ले भी नहीं आबाएं और उमन के खींच के लान ले जमीन में गिरबाएं, छटपटाबाएं, ईसन हो एक भी पर एक एक ज्ञान छुआ सोभे उसन नहीं करे, एक एक जन उसन भी करे पर, मगर वो छुआ के कहे चाहिए ठीक है ई बेर तो गीत नहीं गाले गोतिया मन के सामने, आवी बेर नेक्स्ट टाइम आवी बेर गीत जरूर गाबे और जब तक नहीं गाबे तब तक तो के कहबे करब। ई लेके इतना जिद करई आयो अब मन के मने उमन के खियाए पियाए पढ़ाई फिंदाए कर स्कूल भेजे के लगिन जितना मेहनत करा थी उतने ही मेहनत ई चीज लगिन भी करे जरूरी है कही के कितना जन बुई जी तनिक चेता। ये मोर कहना है के सेकर से तनिक रौरेमन सोचा बैठकी सभा क्लास और आप क्लास में अधिकांश पढ़ाल सिखाल आदमी मन हो अपन मत प्रकाश करेक नहीं पारेन और चुपचाप रहें, ई गोटेक कमजोरी है के रवरे लगिन ई कोनो चिंता के विषय है के की खाना पीना जोगा एक गोटेक चिंता के विषय है के ने उकर साथ साथ ई भी गोटेक चिंता के विषय है के की। सेकर से मैं ये पुस्तक में लिखूं टाइटल में हाय रे दया चुपचाप दुनिया, एकर मतलब ये ना लगे कि कोनो बेस बात ना बेस बात भाग रहा है, मगर हमरे शायद जागृत ना की ना चेतना में आवे चाहिए कि ये गोटेक सुधारण हमार परिवार और समाज लगे दरकार है। धन्यवाद, जय।